नमस्कार। सब भाई के हमार नमस्कार बा। विद्वान लोग कहले बा साहित्य समाज के दर्पण हो। साहित्य समाज के दर्पण हो। अब कीरे फगुआ के बात हो। हास्य व्यंग के कवि सम्मेलन आ साथे होली मिलन समारोह के मंच पर हमार बुलाहट हो गई। वो मंच पर बुलाहट हो गई आ बिहाने भैला लॉकडाउन लागे के रहे। मंच संचालक बोलनी, मंच संचालक महोदय निवेदन कैनी कि होली के दिन बा। मंच संचालक महोदय निवेदन कैनी कि होली के दिन बा, तनी रसदार चटकदार कविता होखे के चाही। तनी रसदार चटकदार कविता होखे के चाही। कविता बाँचे में अगर तनी गोर खालो ऊंचा पड़ जाई तो होली हो बुरा ना मानल जाई। यही बात पर हमारे एगो नतई सारी बारी आंगनबाड़ी में उनके से उनकर उपरवार पूछ के भोजपुरी में एगो कविता लिखनी, जौना के मथेला बा आंगनबाड़ी। तो सुनी सबे। आंगनबाड़ी में बारी हमर सारी, आंगनबाड़ी में बारी हमर सारी, खूब लुटेली खूब कुटेली कतनो देव के हुगारी। आंगनबाड़ी में बारी हमर सारी, चूल्हा चाकी छोड़ छाड़ के सहायिका के देह बचावेली। चूल्हा चाकी छोड़ छाड़ के सहायिका के देह बचावेली। आ साहेब सुबह से मिलजुल के कागजे पर खिचड़ी बनावेली। साहेब सुबह से मिलजुल के आ कागजे पर खिचड़ी बनावेली। हिंसा तर्का खातिर सहायिका मुँह चमकावेली। हिंसा तर्का खातिर जब सहायिका मुँह चमकावेली, मासिक उनकर गड़बड़ कह के बिले बंद करवावेली। मर्द उनकर सीडीपीओ के कुछ दे लेके बिल खोलवावेले। सहायिका बेचारी का करस, मने मने देवेली गारी। आंगनबाड़ी में बारी हमर सारी, खूब लुटेली खूब कुटेली कतनो देव के हुगारी। आंगनबाड़ी में बारी हमर सारी। लड़का लड़की के नाम झूठो के रजिस्टर में फूल करावेली। लड़का लड़की के नाम झूठो के रजिस्टर में फूल करावेली। आ गर्भवती महिला लोग के राशन टेक ऊपरे उड़ावेली। दावा बीरो के कहो सुइयो ना लगावेली। डॉक्टर चंद्रदेव के पोषक क्षेत्र में नावे नइखे। 8 नंबर के आंगनबाड़ी 7 नंबर में चलता, केहू का बुझाते नइखे। 8 नंबर के आंगनबाड़ी 7 नंबर में चलता, केहू का बुझाते नइखे। मीडिया वाला हाफतारे, रोज अखबार में छापतारे। मीडिया वाला हाफतारे आ रोज अखबार में छापतारे
4 दिन पर जांच होई आंगनबाड़ी, आंगनबाड़ी में बारी हमर सारी, खूब लुटेली, खूब कुटेली, कतनो देवो के हुगारी, कतनो देवो के हुगारी, कतनो देवो के हुगारी। सूचना एवं प्रसारण मंत्रालय भारत सरकार द्वारा सम्मानित कलाकार डॉक्टर चंद्रदेव प्रसाद गुप्ता उर्फ बाबू लोहा सिंह बेजोर के तरफ से हमार सब भाई लोग के हाथ जोड़ के नमस्कार बा। अगर ये कहीं गलती होत होखे तो ये पर विचार कल जाई, सुधार कल जाई। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी, जय ब्रह्म बाबा। आंगनबाड़ी में सुधार करब। जय ब्रह्म बाबा।